पीछे डोल कर सोचा सोचा मीठी बातें बोल कर दिल तू चुरा ले गया सोचा सोचा मीठी बातें बोल कर दिल तू चुरा ले गया सोचा सोचा मीठी बातें बोल कर दिल तू चुरा ले गया ओ यूं मिला के नजर करके जादूगरी देखे दर्द जिगर आगे पीछे डोल कर सोल्जर सोल्जर मीठी बातें बोल अलि स्टिप छ बाटो बिग्रियो छ ल्यान्डस्लाइड ल जान्छ म फोटो खिचाउँछु ल ल बज्रबाडमा ताखेल भन्ने ठाउँबाट आउँदाखेरि त्यो बाटो भेट्छ त्यसलाई क्रस गरेर अनि गयो अनि बल्ल पिआए पार भेट्छ यति छ क्या यो हिँडेर जाने हो भने चाहिँ त्यस्तो हिसाबले यो अब टाढै टाढै हिँडेर जान्छु भन्यो भने हो होइन त्यही भनेको अब हामीले आज जाने भनेको यो अगाडिबाट यसो टेर्छ पुरा सर पिछे के जानुहोस्